जोहार। मैं ईश्वर कुमार सारंगी, लेक्चरर, मारवाड़ी कॉलेज रांची, विषय नागपुरी। आज हमरे मने क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में अमर सेनानी बाबा तिलका मांझी कर जीवनी और वीरता कर संक्षेप में वर्णन करूं। हमरे देश कर आजादी ले जे मन अपन प्राण के न्यौछावर कर दिले, ऊ महान सपूत में अमर वीर शहीद बाबा तिलका मांझी भी रहे। संवत 1774-75 कर आसपास संथाली वीर बाबा तिलका मांझी अंग्रेज मन से जमकुआ लड़ाई लड़ रहे। ताड़ गछ कर ऊपरे चढ़ के अंग्रेज शासक क्वीलैंड के निशाना बनाए रहे। हमरे क्षेत्र कर जनजाति मने शुरुए से स्वतंत्रता प्रेमी रही हैं। इतिहास गवाह है कि अपन धरती के बचाए के लिए हंसते हंसते अपन जान के न्यौछावर कर दिले। ई मनकर लोकगीत लोक गाथा कर सुपट प्रमाण देवेला। गोटा देश में आजादी कर बिगुल बाजेक से पहले ही 1771 ईस्वी में बाबा तिलका मांझी अपन क्षेत्र में अंग्रेज मनक विरोध में लड़ाई कर रणभेरी फूंक दिले। इनकर छोटे कन गांव बनैया जोर से अंग्रेज मनकर विद्रोह कर आग फूट पड़ल और चारों बटे आग धधक उठलक। बाबा तिलका मांझी कर जलाल ई स्वतंत्रता कर धधकल चिता में 388 वीर सपूत मने शहीद होले। बाबा तिलका मांझी कर जन्म सुल्तानगंज थाना कर तिरकपुर गांव में गोटे गरीब संताल परिवार में 11 फरवरी 1950 ईस्वी के हो रहे। ई जब अंग्रेज मन के देशवासी मन ऊपरे अन्याय और अत्याचार करते देखलें तो बौखलाए उठलें। आपन में ठान लेलें कि तब तक चैन से नहीं रहो जब तक कि अंग्रेज मन के देश से नहीं भगवा दो। ताड़ गछ ऊपरे चढ़ के अंग्रेज मन से लड़ाई कर रहे और हर थिन जीतते गए। अंग्रेज मन परेशान हो गए, ई मन में खलबली मच गल। विद्रोही मने खुशी मनाए लगल। ओहे रात सर आमकुट और पहाड़िया सेनापति दस्यु जौरा चुपे से धावा बोल दिल, जेकर में तिलका मांझी कर बहुत सेना मारल गल। ई देख के तिलका मांझी सुल्तानगंज पहाड़ी में शरण लेलें। उकर पाछो महीनों महीना तक अंग्रेज मन से लड़ते रहलें, मुदा अंग्रेजी सेना पूरा दल बल कर संगे पहाड़ी के घेर लेलक। धोखा में तिलका मांझी अंग्रेज मनक पकड़ में आ गए। ई वीर सपूत के घोड़ा में बांध के घिसियाल गेलक, मुदा ई अपन प्राण के नी त्यागलें। अंग्रेज मन इनके भागलपुर कर एखन जहाँ तिलका मांझी चौक है सेहठिन गोटेक बर गछ कर डायर में काकी ठोक के फांसी दे दिलक। ई वीर शहीद तनी भी परेशान नहीं होले। इनके भारत देश कर पहला स्वतंत्रता सेनानी कर दर्जा देल जाए। बाबा तिलका मांझी प्रेम और सद्भावना कर प्रतिमूर्ति रहे। इनके सब कोई भगवान मानत रहे। एखनो इनकर स्मृति स्थल में हिंदू, मुसलमान, आदिवासी सब मनौती मांगे के लिए जाए ना। आज हमरे मने आजाद है तो वीर शहीद तिलका मांझी जैसन अंठेकान वीर धीर सपूत मनकर चलते हमरे मनकर बारंबार नमन है ये वीर धीर शहीद मन के। प्रस्तुत अमर वीर शहीद स्वतंत्रता सेनानी बाबा तिलका मांझी कर जीवनी और वीरता से हमरे मन कर छात्र मन की शिक्षा मिलेला कि हमरे कर वीर शहीद मने अपन सब कुछ न्यौछावर करके देश के आजाद कर लें। अगर हमरे मने स्वतंत्र देश कर वासी होकर गौरव मिले तो हमरे मन के भी जुल्म, शोषण और अत्याचार कर विरोध करे चाहिए। देश सेवा के ईमानदारी से करे होगी तब हमरे मने शहीद मन कर सच्चा डहर में चल के शहीद मन के हर बरिस याद करके सच्चा श्रद्धांजलि अर्पित करके शहीद मन के याद करब। धन्यवाद।